सोनी हे, जिला उपाध्यक्ष छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोरबा। हाँ, ये बताओ कि आप मन का कारण से आज कलेक्ट्रेट घेराव करे हा? विषय ऐसे हे कि 11 तारीख के रात 8 बजे हमर जौन सक्रिय सेनानी हे भाई गिरधारी लाल नामदेव, ओकर साथ माइंस क्षेत्र में मारपीट हो हे। मारपीट ए पाय के हो हे कि दलाल जौन हे वहाँ के पार्षद पति जो कुसमुंडा के, ओकर जो दलाल हे, वो मन वहाँ अच्छा कोयला ला छांट छांट के वहाँ ड्राइवर मन करा जबरन लेथे, ताकि ओला अच्छा खासा दाम में वहाँ ले बेचा जाए। वही एमा जो निर्धारित हो हे माइंस में कि कोयला ला बिना आदेश के, बिना सुपरवाइजर मन के आदेश के अन्य स्टॉक में नहीं गिराना है, ऐसे आदेश के अवहेलना करते हुए ठेकेदार मन जबरन अपन जगह में गिराए के कोशिश करिन। तो भाई ह मना करिस कि साहब मन के आदेश है कि वहाँ नहीं गिराना है। ते पाय के पार्षद पति कुसमुंडा के ओकर गुर्ग मन वो भाई ला एतका हद तक मारिन कि ओहा बेहोश होके गिर गे। ओकर बाद ओमन सोचिन कि ये ह मर गे कहिके छोड़ के ओला वहाँ ले भागिन। वही विषय ला लेके लगातार खदान क्षेत्र में आज से नहीं, एकर पूर्व भी ओकर गुर्ग मन लड़ाई झगड़ा करत आत हे, हमर छत्तीसगढ़िया मन ला मारत आत हे। वही तारतम्य में आज ओकर गिरफ्तारी लेके हमन कलेक्टर और